ते आज तो बलूचिस्तान जी जेका है तो बरसातन जो पानी इतने एफपी बचाए थे उन जो दबाव तमाम वधी हुआ पानी और टॉप थी हुआ हिन वक्त एफपी बचावपन ते को भी सरकारी अमलदार ज़ाहिर कोने को कोई भी अड़ो हितां जा जेके मानू ने वो इंतहाई परेशान हैं कहीं मसीहा के मुंतज़िर ने मददगार के मुंतज़िर ने हिते चुखी पॉइंट वटा बार बार कुछ बासर मानू बार बार उनके कट ॾियनि था। कल भी कट ॾिनो जेके रेंजर्स अची करे हिन कट खे बदिराए वरी अॼु सुबुह उतां कट ॾिनो वरी उते पुलिस सां मज़ामत कयूं PS रबीपुर थाणे जे SHO सां उन्हनि मज़ामत कई उन खां पोइ वरी रेंजर्स तलब कयो वरी रेंजर्स अची करे उन कट खे FB बचाव बंदि खे चुकी खां ओरियूं उनखे कट लॻायो आहे। ऐं हिन वक़्तु हिते पंहिंजे जेका आहे त ख़ुदा जी रज़ा जे ख़ातिर हितां असांजे इलाइक़े जो मोज़िज़ हाजी अली अकबर बुरई साहब उन्होंने पंहिंजे घरों मिशन कराए FB बचाव बंद के चुकी को ओरियो लॻल उन घारे के बंद करे सॼे तालुके कुबे सईद खान समेत शहदाद कोट कंबर ॿिया जेके भी सिंध जा शहर आहिनि उन्हनि खे बचाइण जी हिकिड़ी कोशिशि करे रहियो आहे। ऐं उन जी महिरबानी सां हिन वक़्तु असां मौजूदु आहियूं PS रबीपुर थाणे जे भरिसां जिते क्रेन मिशन जेको कमु करे रहियो आहे उन्हनि जी महिरबानी सां हिते कुबे सईद खान जा भी कुझु समाजी दोस्त सहाबी दोस्त भी मौजूदु आहिनि। असां इन निस्बत सां उन्हनि सां भी ॻाल्हाईंदासीं त उन्हनि जो छा चवणु आहे तव्हांखे ऐं मंज़र भी ॾेखारींदासीं त पाणी जो कहिड़ो मंज़र आहे। ऐं क्रेन मिशन जेके हाजी ग़ुलाम अकबर बुरई जिन पंहिंजे जेका आहे त घरों ख़र्च करे फीसबीला हिन माण्हुनि जी दरबदरी ॾिसी करे उनजे अहसास में उहो कमु कराए रहिया आहियूं। उन सां भी ॻाल्हाईंदासीं। अचो त तव्हांखे उन्हनि सां ॻाल्हायूं। जी नाज़रीन ही तव्हांखे मंज़र नज़र अची रहियो आहे ये FB बचाव बंद जी साइड आहे MNV ड्रीम ऐं ही असांजा दोस्त बीठा आहिनि। हिन वक़्तु असां उन शख़्सियत सां तव्हांखे मुखातिब कराईंदासीं जंहिं हिन इलाइक़े जी दिलि में दर्द जेका आहे त उन महसूसु करे ऐं हुन पंहिंजे घरों अल्लाह जी रज़ा जी ख़ातिर हिन मख़लूक जी परेशानी खे सम्झी करे क्रेन मशीन कराए FB बचाव बंद ते कमु कराए रहियो आहे। उन सां गॾु समाजी दोस्त ऐं सहाफ़ी भाइर भी गॾु आहिनि उन्हनि खां भी व्यूज़ वठंदासीं। जी हाजी ग़ुलाम अकबर साहब तव्हां इन जे बारे में छा था चओ तव्हां कीअं महसूसु था कयो हिन वक़्तु? शहर जो कर्ज़ आहे शराब हुजे असां शहर जो कर्ज़ आहे हिते अचनि पवंदो हिन टाइम पंहिंजो अमलो इरिगेशन न आहे पाण मुरादो पंहिंजो मदद असांखे करिणो पवंदो तॾहिं असां हिते पहुतासीं त फंड लॻल हुयो कोशिशि करी मीर साहिब खे रिजल्ट घुरायोसीं पोइ मशीन मिली वई जेको असांखे मदद थी सघे असां उहो करे सघियासीं। अच्छा जेको चुखी खां ओरियों जेके इहे नाज़रीन खे ॿुधायो चुखी खां ओरियों जेको कट ॾिनो वियो बलूचिस्तान जे बासरनि पारां उहो बंदि थी वियो उहो बंदि थी वियो बिल्कुलु हे मशीन कम पियो करे हाणे बंदि करे असां हींअर आया आहियूं। सही ठीकु। ऐं हाणे असां पंहिंजे सहाफ़ी ॿाहिरि कुबे सईद खान सीनियर सहाफ़ी समाजी सोशल वर्कर मोहम्मद माशूक मक्सी जिन खां भी उन्हनि खे भी अर्ज़ु कंदासीं उहो पंहिंजो ख़्यालु पेश कनि। जी मोहम्मद सब खां पहिरियां असां हाजी अली अकबर जा शुक्रगुज़ार आहियूं जेको जाइ वारदात ते अची करे जेको FB बचाव बंदि खे कट लॻल हुयो तक़रीबन 10 फुटनि जो कट हुयो जेको राति लॻायो वियो उहो पंहिंजे मदद पाण क्रेन घुराए करे पंहिंजे तरफ़ां जेको माना फीसबिल्ला ख़र्च करे उनखे जेको बंदि करायो अथई असां अफ़सोस सां चऊं था त असांजो इरिगेशन अमलो मुकमल तौर ते नाकाम थी चुको आहे। हिते इरिगेशन जो को बि अमलदार मौजूदु न आहे। असांजो जेको इंजीनियर आहे फरहान वगण फ़ोन करणु कंहिंजो खणण जे लाइ तयार ई न आहे। जॾहिं फ़ोन हणो साईं नंबर विझी करे ब्लैक लिस्ट में हणी छॾे थो साईं कंहिं राब्ते में रहण जी माना उहो गवारा नथो करे। हिते मखलूक आहे अलाह जो रहे थो पियो हेॾो सारो शहर आहे आबादी आहे हिते हथ वठी हिनखे तबाह कयो पियो वञे। हिते को बि अहिड़ो माना असांजो चूंडियल नुमाइंदो या खणी चइजे इरिगेशन जे अमलदारनि में अहिड़ी का सघ न हुई जेको हुन खंड खे बंदि कराए सघंदा को बि शाबत आहे हाजी अली अकबर खे हुन पंहिंजे वसार जेका शहरनि जी मदद कई आहे। वॾी महिरबानी जी ही हुआ असांजो सहाफ़ी ॿाहिरि मोहम्मद माशूक मक्सी साहब ऐं हिन वक़्तु माजिद कंबो साहब भी मौजूदु आहिनि हिते हितां मंज़र ॾिसो पिया असां। जी माजिद कंबो साहब तव्हां कीअं था ॾिसो अॼु जेके हिते अची करे ही असांजे मास्टर मोहम्मद नवाज़ साहब रमज़ान कंबो साहब ऐं हे नाज़रीन पाणी जा मंज़र अल्हम्दुलिल्लाह असां सॼे इलाइक़े वासियुनि खे जेके शहदाद कोट या कुबो सईद खान जा जेके भी माण्हू असां उन्हनि खे इहो चऊं था त उहो कंहिं बि अफ़रा तफ़री में न अचनि। अल्लाह जे तरफ़ां हे मुश्किलात आफ़त आयल आहे पर हिन वक़्तु सिचुएशन इहा आहे त पाणी चाड़ करण बदिराए ऐंच अध जी लाथ में आहे। सो अल्लाह चङाई कंदो मालिक जी महिरबानी सां मथां बरसातूं बि न आहिनि उन जे करे
जेके माण्हू जिते आहिनि उहो पंहिंजो एहतियात में रहनि, पंहिंजी तयारी में हुजनि, लेकिन अलाह चङाई कंदो। फिल वक़्तु जे अगरि अन जेके बासरनि पारां जेको हथरादू कट आहिनि इन्हनि खां मौला पाक बचाए। बाक़ी इनशा अल्लाह जेकी अल्लाह पाक जे तरफ़ां जेकी तबाही थी आहे सो थी आहे। बाक़ी इनशा अल्लाह उमेदु आहे त अगरि मौसम ईअं ई जेका आहे त रहियो, ईअं ई जेका आहे त अगरि सिज पंहिंजो कमु ॾेखारियो अलाह जे हुकुम सां, त इनशा अल्लाह पाणी आईंदा जे लाइ पाणी जो दम जेका आहे उहो घटि थींदो वेंदो। हीउ किरण मिशन कमु करे रहियो आहे। असीं जस्ट पेश कंदासीं अॼु गुलाम अकबर बुरई साहिब खे जिन कुबुर सईद खान ऐं कच्ची पुल हिन वक़्तु जेके मदद लाइ वाजाए रहिया त सिर्फ़ु उन्हनि दर्द महसूसु कयो। हालांकि असांजे इलाइक़े में केतिरा ई अहिड़ा वॾेरा आहिनि जिन जे मथां हिन इलाइक़े वासियुनि जी लख चङायूं आहिनि। सॼी ज़िंदगी हिन इलाइक़े वासियुनि उन्हनि जी ग़ुलामी ॾिनी आहे, उन्हनि जो ख़िदमत कयो आहे। पर अफ़सोस हिन वक़्तु हिन ग़रीब माण्हुनि जे मथां ॾुखियो वक़्तु जो आयो आहे त उते कोई बि हिननि जी मदद जे लाइ ज़ाहिर न आहे। ऐं असां मीर इब्राहिम ख़ान खोसो साहिब खे बि जस ॾींदासीं, उहो बि पंहिंजे हिसाब सां सुठी कोशिशि करे रहियो आहे। बाक़ी कोई नज़र नथो अचे। सो ही दोस्त तव्हां ॾिसी रहिया आहियो। ऐं हीअ पाणी जा मंज़र आहिनि जेके PS रबी पुल थाणे जे साम्हूं। पाणी इंतिहाई घणो आहे, लेकिन हाणे पाणी जेका आहे त उनजी जेका आहे त लाथ ऐं चद लाथ थिए थो पियो।